नाज़रीन जोही में 8 ॿारनि जी अमर बेवा औरत कैंसर जे मुंहिंजी मर्ज़ में विकोड़जी वई आहे। बीमार औरत गुर्बत सबबि पंहिंजो इलाज नथी कराए सघे। इन सरकार ऐं सरंदी वारनि खे वाह जी अपील कई आहे। तफ़सील अब्बास गाॾे जी हिन रिपोर्ट में। जोही शहर जे गोपांग पड़े जी रहवासी बेवा 8 ॿारनि जी अमड़ कैंसर जे मोज़ी मर्ज़ में वकोड़जी वई आहे। ॿारनि जी कैंसर जे मर्ज़ में मुब्तला औरत खे 4 पुटनि ऐं 4 न्याणियुनि जो औलाद आहे, जॾहिं त संदसि मुड़ुसु घणो अॻु फोत थी चुको आहे। संदसि 4 पुटनि मां वॾो पुटु साजिद अली बिरोई हिक ॿाह खां माज़ूर बणियल आहे, जॾहिं त 5 वरनि जो ॿियो पुटु हिक अख खां नाबीन बणियल आहे। बीमार औरत ज़ाहिर आवाज़ न्यूज़ खे ॿुधायो त हुन घर जो अलाह ताला विकिणी कराची, हैदराबाद, नवाबशाह ऐं दादूअ जी अस्पतालुनि में इलाज करायो, पर फ़क़ीर फ़र्क़ु न कयो ऐं मर्ज़ घटिजण बदिरां वधी रहियो आहे। संदसि वाहवा कई वञे। टिकी में वठी माना सही हो, बच्चन जे लाइ उतां बिना पोइ वरी माना ए माना नाव हाणे ॾहों बीहंदो मूंखे माना बिगड़ी वई आहे। कराची में पकड़ेसि माना ईअं जो कराची में कई 4 महीना जोई में हेॾे होॾे हकीमनि ॾे रुलायोमांसि, माना कुझु न थियो। वरी कराची लातम आई, कागज़ न 20,000 ईअं पंध में विया। सभिनि खे मां मिनतूं थी कयां जल्दी जेको कोशिशि आहे मूंखे ॾियनि मददी इलाज वास्ते। कैंसर जे मर्ज़ में मुब्तला औरत जे भाउ आवाज़ न्यूज़ खे ॿुधायो त हुन गुर्बतआर भेण जो इलाज करायो आहे, पर मुंहिंजी वधीक इलाज कराइण जी सघन आहे। सरकार ऐं सरंदी वारा संदन मदद कनि। कैंसर जो इलाज थींदुसि। कैंसर जे लाइ असांखे कई पैसे माना लखे रुपए था चवनि, कई लख ख़र्चींदा था, कई लख असां किथां आणींदासीं। असां वटि उहो खाइण जे लाइ कोन्हे जो असां पंहिंजो वेलो खाऊं, वेलो रखूं। मिस्किन भाइर आहियूं। असां अपील इहा था कयूं MPN खे त असां सां मदद कनि, जेतिरी तव्हांखे मदद थिए उहा कयो, असांजी भेण जी ज़िंदगी बचायो। कैंसर जे मर्ज़ में वकोड़ियल औरत सिंध सरकार चूंडियल नुमाइंदनि ऐं वस वारनि खे अपील कई आहे संदसि इलाज कराए